सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। क्राइम मैनेजमेंट ग्रुप के बैठक में लेल गेल निर्णय। बिहार में 6 फरवरी तक जारी रहत सभे तरह के पाबंदी। School, college, mall, gym, park, मंदिर, मस्जिद, सिनेमा हॉल सब बंद रहत। गोरखपुर सदर विधानसभा से मुख्यमंत्री योगी के खिलाफ आजाद समाजवादी पार्टी के चंद्रशेखर लड़ सका था चुनाव। ब्रह्मोस के नया संस्करण के उड़ीसा के बालासोर से कल गए सफल परीक्षण। सपा के अध्यक्ष अखिलेश यादव मैनपुरी के करहल विधानसभा से लड़ सका था पहिल बेर चुनाव। उत्तराखंड में भाजपा 59 गो और गोवा में 34 गो उम्मीदवार के सूची जारी कर दिलक। खगड़िया विकास के सभे मानक में बिहार राज्य में नंबर 1 रहा। देश देशांतर मगहिया दलान के 39वां ऑनलाइन कार्यक्रम में मगही कवि गोष्ठी के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। मधेपुरा कुमार खंड के उत्तर बिहार ग्रामीण बैंक से 9.25 लाख रुपया लुटेरा लूट लेला। सारण में संदिग्ध हालत में अगले 15 आदमी के मौत के है खबर। मौत दारू से भी हो सका है, ई बात से इनकार न करल जा सका है। अमेरिकी संसद में लोकतंत्र रक्षा से संबंधित विधेयक गिर गेलक। बाइडेन के होल करारी हार। पाकिस्तान के लाहौर में एगो बम धमाका होल, जकरा में 2 आदमी के मौत त 28 आदमी के घायल होवे के सूचना है। रूस यूक्रेन में जंग के आहट से दुनिया में तनाव है। मॉरिशस में गांधी जी के नाम पर एगो रेलवे स्टेशन के नाम रहल। जम्मू से भी बेसी ठंडा रहल अपन गया जी, तापमान 4.6 डिग्री के आसपास पहुंचल। मगध विश्वविद्यालय के वीसी डॉक्टर राजेंद्र प्रसाद से 5 घंटा पूछताछ होल, बाकी वीसी दोसर के माथे मरते रहलन सब तरह के दोष। गया जिला के 21 गो गांव में खोलल जाए डाकघर के शाखा। 12 चट्टी के कैकन इलाका में अफीम के फसल लहलहा रहल है। भदेजा से अवैध बालू लदल 5 गो ट्रैक्टर पुलिस जब्त कैल। अब आप कुछ खेल के समाचार। अंडर 19 विश्व कप में आयरलैंड के हरा के भारत क्वार्टर फाइनल में अपन जगह बना लेला। दक्षिण अफ्रीका के साथे दूसर का वनडे मैच आज खेलल जाए। भारत 1-0 से अभी पछुआल है। तीरंदाज दीपिका और तन्नू के जोड़ी खराब प्रदर्शन के चलते टॉप से बाहर हो गया है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अपन राज्य में आज से बारिश के साथ पत्थर भी गिर सका है। ऐसे रात में भी बूंदाबांदी होल है। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। जौन उम्र 15 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।